जमींदारां में भी हाड काले हो गए भाई, सूख गए जमा। अरे भागवान, भागवान, सुणे के? के कहा है? क्यों बड़बड़ रखा कर सारी आड़े? थारी के शर्म बाज रही है, बासण मांज ल्यो। मांज लेगी वा, उसने बुलाऊं हूँ, सारी आड़े मांजूं ना हूँ। ए प्रियंका, प्रियंका, बेरा ना कित खू जा है। प्रियंका। हाँ, के हो गया? इन कासणां ने मांज ले। तेरा दिमाग खराब है, कासणां ने मांज ले। इतना बढ़िया नया सूट पहन रही हूँ, खराब हो गया तो? अच्छा, नया सूट पहन लिया तो तूने काम में नहीं करना? मैं आड़े काम करण ना रही, राज करण आ रही हूँ। अच्छा। हाँ। मेरे तो कुछ है कोन्या आगे पाछे। और इन डोबरियां ने आप मांज ले। देख किसी लुगाई है या। बता, मैं यो काम करती हांडे जाऊं, आप महारानी की तरह बैठी रहा है। लहू पी लिया कति मेरा तो। छोड़ दे डोब। कि मैं काम कर कर राजी कोना, मतलब क्या एक हाथ लगा ले। के है इसका लोग नौकरी लाग रहा, तो मेरा ना लाग रहा। ए बबीता। हाँ बाबू। ए बेटी, एक कप चा बनावे ना। बाबू, वा प्रियंका होगी भीतर है, उस पर बनवा ले, मैं तो कासण मांजू हूँ। ए, ठीक सै माँ की नहाई ले, उसने और कह के देखूं। ए प्रियंका। हाँ बाबू। एक कप चा बना दे। बाबू, मेरे बस की कोना, मेरे तो सिर में दर्द हो रहा है। उन्हें कह दे, वा बना लेगी। मन्ने कोई बना के दे दो चा। आए, फिर मन्ने कौन देगा? तन्ने तो दे देंगे बना के, मन्ने कौन देगा बना के? उससे कह दो, वा बना लेगी। अच्छा, रासा बैठा भाई, बुढ़िया मरे पाछे एक घूंट चा की भी नहीं थैंदी भाई। ए, जा बेटी, कर ले काम। दो घूंट चा की भी नहीं, बुढ़िया मरे पाछे कति न्यू जीना हराम हो गया भाई। टेम पर ना टूक, ना चा पानी। जाऊं उड़े मोहित की माँ धोरे पीऊंगा देखा। अरे एक बार उसने और कह के देखूं, जब बना देगी तो। सिर में दर्द बेटी थारे के मेरे हो लिया ये तो। बाबू, पिया चा? हाँ, पी आया गड्डो, तेरी और बनी धरी है, जाके पी आ। मेरे कर्मां में कड़े चा है। जिस दिन वा बुढ़िया मर गई थी, उस दिन मेरी चा पानी आड़े तै मेरा उठ लिया था थारे तै। ठीक सै बाबू, तू भी मन्ने सुनाओगा। मन्ने उस पर कासण मांजन की कही, वा कासणां ने भी नाटगी, मेरा सूट खराब हो जाएगा। तड़के झाड़ू भी मन्ने काढ़ी, बालकां की रोटी भी मन्ने पोई। बाबू, तू भी मन्ने सुनावा है। मेरी जिंदगी खराब कर दी या तो थमने। ठीक सै बाबू, सुना ले, तू मन्ने सुनाओगा। यो बुड्ढा भी इससे का काबू में आवे है, ठीक है? मन्ने मन्ने कह जागा, ऐसा ही वो है। ल्या, आज तो मैं देखूंगी इसने। बहुत दादी बन रही है। आए, बाहर आ एक बार तू। के बात है? क्यां तै उड़ने पाड़ रही है? क्यां तै उड़ने पाड़ तू? बुड्ढे ते चा ना दी तन्ने बना के ना। मन्ने बुड्ढे का ठेका ना ठा रखा और तू याड़े मैडम बना के नहीं ला रखी। तू क्या करे थी? तू क्या करा थी? तू सतीर में चढ़ा, मैं डोबरियां ने मांजू थी। बोली, तू क्या करेगी? मेरे बटेऊ की तो सरकारी नौकरी है और मेरे बटेऊ ने तो मैं सतीर पे चढ़ा रखी हूँ। तू बता, तन्ने की दिक्कत है? दिक्कत तो मन्ने बहुत कुछ है। ना तो के कर देगी? देख, रंडी ने रीसली ने मेरे बरगा सूट पहरया है। डट जा, तू तो ईब लेके आई है, मेरी तो माँ ने दिया था ये सूट। अच्छा, मन्ने तो बाहर मिला था पड़ा। बाहर मिला था, लेण जोगी है भी कोना तू बाजार में तै। जा रंडी, चली जा, ना तेरी चोटी ने फाड़ के हाथ में दे दूंगी। डटनी, जुबान संभाल के बात कर, नहीं तेरे मुंह ने तोड़ दूंगी। कदे ना तोड़े। तोड़ के दिखा दूंगी। और आ लेण दे आज मेरे आले ने भी, तन्ने न्यारा ना करवा दूं ना, मेरा नाम भी प्रियंका नहीं। तो ये काम सीखे हैं घर दे कने। फिर देखूंगी तेरा लोग के कमा के लाओगा और तू के खाओगी। हाँ, थारे घर क्यां ने ये बात सिखाई है? मेरे घर क्यां पता चल जाइए, तेरे मुंह तोड़ दूंगी। ना क्या कर देगी तू? मैं बताऊंगी तेरा डटनी रांड तू। तू डटनी के बोल रही है तू रंडी? रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। के हो गया? के बात है? बात, के बात? बता, रुक जा। थाम ले अपना। बाबा, रोक ले। रुक जा, तू ना, नाश हो जाएगा घर का, रुक जा। फाड़ के खाऊंगी। ना, रुक जा, रोक, रोक इसने, रुक। और दे, घर का नाश तो होगा। शांति कर। छोड़ दे मन्ने। रुक जा एक बार। मान जा, तू मान जा। रुक जा, रुको, रुको, सुनो मेरी बात। मान जा। सुनो, रुको, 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 रुको। रुक, रुक जा, रुक जा। जा तू। ना, पहले शांति करो, पहले बात बताओ के है, बात बताओ के है, शांति करो। बात क्या थी? मैं इसकी नौकर नहीं लाग रही जो मैं घर का काम करूंगी। मैं तेरी नौकर लाग रही हूँ। क्या बात थी? हाँ। या क्या बात हुई नौकर की? बात बताओ के है? ये जो घर में रहोगी तो घर का काम करेगी, मैं घर के काम का हाथ नहीं लगाऊं। और जो ये घर का काम नहीं करेगी ना, न्यारा कर दे, और न्यारा नहीं कर देना, मैं अपने घर आ जाऊं। क्या तै, तू फोटो है, अतरे भीत में चल लांगे हम। तू चुप हो जा। रुक जा ले। जद वा ए नहीं बोल रही, चुप। ये बोलने लाग रही तेरी। चुप हो जा। देख ले इसका बोलना, इब्बी किस तरह बोल रहा है। मैं तो दोनों आगा देखण लाग रहा हूँ। ये समझा ले, इसने ना पाड़ दूंगी। कोई बात ना, समझाऊं, रुक जा। जा, रुक जा, रुक जा। टिंडू, हाँ भाई। भाई, तू इसने ले जा। ठीक है भाई, ये कोनी मान, चल, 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 तू अपना। आज तो छुटवा दिया, ना जी ने बीचों बीच पाड़ूं और मैं। मान लिया कर तू। क्या मान लिया करे? हाँ, दिमाग ने ठंडा राखे कर। बैठ, मेरी बात सुन। आज एक बार तू छोड़ देना ना, ना बीच में बड़ता, अता जिसमें मैं बताऊं और। भागवान, दिमाग ठंडा राखे कर, बस लेने दे, हम तो नरभाग आ रही है। वो तो नरभाग है, मैं तो कोनी। तू तो समझ ले, समझदार है, हमारे भाई भाइयां का मन ना पाड़ो थम। के पाड़ दे मन्ने, इतने दिन हो गए मेरे को शांति ने। फिर भी ठंडा खा ले, थोड़ा बस जेगा। तू ना बीच में घणा मत बोला कर। मान जा, मान जा, बस लेने दे। आज को 2-4 लाख दे देना तो इसने बेरा पट जांदा। यो गांव तमाशा देखे था खड़्या, थमने तो लागे में लाग जिंदा, मैं तो दोनों भाइयां के मुंह दिखाने मुश्किल होते, क्यूकर लिकड़ दे बाहर। हम तो लगाई हो करके पल्ला लिकड़ जोगी, हमने कौन सा पल्ला करा, हम तो सीधे देखेंगे लोग, हमने तो भाई थारी बहू लड़े थे दोनों की। तो इन फोटो लगा ले इसका, इस पर काम मत करवाओ। लुटाए रखा करो इसने। दिमाग ने ठंडा रख भागवान। हाँ, दिमाग ने ठंडा रख। मेरे तक कह जागा। भागवान, तू छोटी है, और छोटे ना बड़े की माननी चाहिए। तो मानन तो लाग रही, चाहे तो न्यारा लेना तो मैं अपने घर चली जाऊंगी। सुन ले मेरी, ताता ना कुट्टे, बाबू तो बतलावांगे। ठीक है, शाम ना बाबू ना मिलांगे और फिर बैठ के सारी बात करांगे। और इतना दिमाग ठंडा रख। बतला ले अपने बाबू तेरे अपने भाई ते, मैं कोना ओटू इसकी। ठीक है, शांत रहो। तो मैं छोटी होगी तो इसका मतलब मैं काम करते हांडे जाऊंगी या मेरी दादी बन रही है? कोई बात नहीं, शाम ने बैठ के बतलावांगे। सांस सूंस हो रही है, इबे जा तेरे बाबू धोरे। जाऊं मैं, दिमाग ठंडा रख ले बड़ा, ना जाड़ो, बस लेने दो। मैं तो ठंडा रख लूं दिमाग के। ठीक है, बाबू लों जाऊं। और जाके बात करूं, बसण नहीं देंदी था मैं तो, मैं सोचूं ना तो नरमाई और खा लेगी थोड़ी। तू जा, ओ खा रखी मैंने नरमाई, तेरे दिन खा ली। ठीक है, बाबू लों जाऊं, और उसका नहीं जाने की जरूरत नहीं है। मैं तो कितना लौरंडी का हाथ लागती। ठीक है। खा लिया खून इस कुणबा ने, मेरे बाबू ने अच्छी गेरी इस कुणबा में लिया कर ना मैं। कै दिन का कुणबा को नहीं हो। और ऐसे साला। बीपी बढ़ जाएगा, बीमार हो जाएगी। बस मैंने तेरे तै कह दी, चाहे तो उन्हें न्यारा कर दे, और जो इस घर में रहोगी तो नौकरानी की ढाल रहोगी। देख भागवान, भाइयां के मन नहीं पाड़्या करदे। ठीक है, अपने भाई गेल रह लिए, मैं तो अपने घर ही चली जाऊंगी। घरा नहीं जाया करदे, रहूं तो तेरी ए गेल गा मैं। और मेरी बात सुन, मैं बाबू तै बात करूंगा, भाई तै बात करूंगा, ठीक सै? हो रही है बाबू बूबू तै बात, तन्ने मेरी बात माननी है कि ना, नू बता दे। बात तो तेरी ए मानूंगा मैं, चिंता ना करे तू। बस मैंने तेरे तै कह दी, हाँ। मन्ने न्यारी होना है और होना ही है। कोई बात कोनी, तू चिंता ना करे, मैं बाबू तै बात करके और फैसला कर देंगे। ठीक सै। हाँ, ठीक सै। घणी गरम नहीं होया करदे, वह फिर भी तेरे तै छोटे हैं, ठीक है? इब है ना, घणा ना बोले, घणी उनकी बड़ाई मत मारे। बड़ाई कोनी मारदा, लोग तमाशा देखें थे थारी लड़ाई का। देखे जाण दे लोगां ने तमाशा। देखे जाण दे, तम तो अपना लड़ पड़ो और हमने तो माणसां में खड़े होना पड़े है। इब तू के कहना चाहवे? के कहना चाहवे? कहना तो ऐसा चाहूं जो तेरा धर दूंगा उथे। जो तन्ने मेरे पर हाथ ठाया ना, मैं तो सच्ची ही घरा चली जाऊंगी। कोई बात कोना, तू घरा की ना कहवे तू, मैं समझा के उनने, वो फिर भी अपना तो छोटे हैं, मैं समझा दूंगा उनने, ठीक सै? ठीक सै। हाँ, चिंता ना करे तू, इब आराम तै रेस्ट कर ले। ले मैं पानी ले आऊं। मन्ने ना चिंता तेरा पानी, जा काम कर ले अपना। मैं जाऊँ बाबू धोरे। ठीक सै, जा। हाँ, और उन तै बतला के और फिर फैसला कर लूंगा मैं। ठीक सै, जाऊं? जा। गुस्सा ना होगा घणी, ठीक सै? ए राम, मेरे करम फोड़ने थे, यो भी उनकी कानी बोलण लाग गया। मन्ने ही सोचना पड़ेगा, के करनी पड़ेगी। क्यूकर काम चालेगा भाई इस ढूंढ का? ओ मोहित बतावै था, दोनों बहुआं के चुंडे उसके उसका हाथ में अर उसके उसका हाथ में। अर वो बडला है, वो भी नौकरी छोड़ के बैठ गया इन किल्लियां के ऊपर। इनका एक तो मैं करूंगा, ना तो इन्हें पिलसण दूं अर ना धरती में तो हिस्सा दूं। देखूंगा क्यूकर के करेंगे। ये बहू तो काबू में राखी नहीं जांदी। चाहती मन्ने टेम पे नहीं, इन्हें कर कर दे जाओ। ओहो, हे भगवान, मेरा ना या जिंदगी क्यूकर कटेगी। बाबू। हाँ। के आ था? कोनी बसण देंदी राण ते। हमने इब्बे बेरा लग गया है। के करां बाबू, न्यू सोचां थे बस जांगे। अरे, उस दिन मैं तन्ने कहूँ था रे, कोई सी बहू ने मेरे ती चाय भी ना बना के दी रे। मन्ने तो बतेरा कह्या बाबू, फिर के करूँ? मैं तो खेत में क्यार में करे करदा, आया करदा, इब घरां में भी शाम में आया करदा, तो मैंने सोचा था बसांगे, बसांगे। ना भाई, तमने दोनों भाइयां ने ये बहू सिर पर के खिला दी। के करां बाबू, इब तू देख संभाल ले भी। हांडे जा सिर फूली न्यू है। बाबू। अरे आजा। बाबू कोन्या घर का जमा कती मट्टा भेड़ा होण हो रहा है बाबू। ना, ना बेटा, इबे के है, इबे देखते जाइयो तामे। तमने नहीं सोची बाबू वो भोके है। बाबू वा नौकरी भी मन्ने तो खामखा छोड़ दी बाबू। हाँ, तन्ने सोची ले किल्लियां ने पढ़ण बैठा दूंगा। छोड़ दी। बाबू तू संभाल इस सौदे ने, तू करेगा जो किमे करेगा बाबू, हम तो उजड़ लिए कती। म्हारा बस तै तो बाहर जा ली बाबू बात। करड़े हो ल्यो दोनों के दोनों, ठीक सै? ले बाबू संभाल, तू संभाल। हाँ, मैं देखूंगा ही बिन्ने। चलो, चल बाबू। कर लो काम। ठीक है बाबू। हमने समझाया करता मैं। मारू कल बहू ने। मारू कल। प्रियंका। आगे न हो ले रे, लोग तमाशा देखेंगे, कुआड़ ने डाल ले बड़ा। आ जाओ दोनों एक बार बाहर। आजा, बाबू बोल रहा है। के कहो थे? के हो गया? क्यां तै पाटण लाग रहे हो सारे के सारे? ओहो, इनकी तो ये बन्नू अक्कड़ है, इनकी तो। देख ले बाबू, इनके नखरे ढीले नहीं हो रहे भी। हो जाएंगे, ये भी हो जाएंगे बेटा। मेरी बात सुन ले बे, नौकरी तो इन्हें दी छोड़। के? किल्ले खातर है, अर किल्ले मैं दूं कोन्या। क्यां तै? हम कित जावांगे, हम स्टेशन पर बैठांगे जाकर ने भीख मांगने? थारे लखण तो इसे हैं। अच्छा, म्हारे बालक पढ़े लिखे कोनी, हम कित जावांगे? मन्ने ना बेरा ठेका किसे चीज का, कित जांगे? मन्ने चाह का कप तै ही नहीं, बिरान माटी करके धर रे। और तू भूखा रहे है? हाँ, भूखा रहे है। ठीक सै। अरे छोरे, भाई इनकी एंड ना लिकड़ी। अरे मेरी बात सुनो, सारे किल्लियां ने गौशाला में दूंगा, आश्रम में जाके बैठ जाऊंगा, रहने लाग जाऊंगा। ठीक कर लियो। ना बाबू। ना किल्लियां। ना, ना। इसके पाँव पकड़ ले बाबू के। बाबू के पैर पकड़ ले, बाबू। देखे, देखो क्यूकर लालच में बांगी होली। बाबू, तू तो समझदार है, समझदार है। बाबू बसा म्हारा। खड़ी हो ले। बाबू, हमने माफ कर दे, म्हारे पे गलती होगी। माफ कर दे, तम तो सब कुछ रुपया में कदर करो हो। इंसान की माड़ी मोटी ऊं भी घर में बड्डे छोटे की कदर होनी चाहिए। थारे तो किमे शर्म लाज रही है ना थी। कोई ना बाबू, हम भी तेरे बालक हैं, माफ कर दे भी। तेरे बालक सां। ठीक सै, सुथरी ढाल रहोगे तो सब कुछ थारा है। ठीक है बाबू। और ना मिनट दो लगेंगे बस छोरियो। सुन ले इब कान खोल के। अरे मैं 15 दिन अस्पताल में पड़ा रहा, ना तन्ने पूछा, ना तेरी बहू ने पूछा, ना थमने पूछा है। बाबू के करां, हमारी आंखां पट्टी बांध दी थी इन दोनों ने। बांध दी थी। इब खुल गई, ना खुली हो तो मैं खोल दूंगा भाई। ना बाबू, खुल गई तो हमारा बसा दे दे, हमारे बाबू, हम इनके से काम आ गए थे। ठीक सै, आगे तै सुथरी ढाल रहियो। ठीक है बाबू, इसी गलती कोनी करे हम आगे। आगे शिकायत का मौका कोन दे बाबू हम आपने। हाँ, ठीक रहोगे तो ठीक सै, सब कुछ थारा है। राम राम जी सारयां ने। आपने यो नाटक देख्या, एपिसोड देख्या, किसा लाग्या, कमेंट करके जरूर बताइयो। नाटक के माध्यम से आपने देखा एक दूसरी दुरानी जेठानी के चुंडे उसके उसका हाथ में, उसके उसका हाथ में। आप में से कतई ऐसा ना करें। लालच बुरी बला है। काम करने से इंसान माड़ा नहीं होता, बल्कि शरीर का फिटनेस बना रहता है। तो खूब काम करो, मेहनत करो। अर कट्ठे रहण में भलाई है भाई, मिलजुल कर रहोगे तो भगवान सारे काम ठीक करेगा। और हाँ, माँ बाप की पूजा करनी चाहिए, उनकी दुर्गति नहीं करनी चाहिए। माँ बाप भगवान के रूप होते हैं, तो उनकी सेवा करनी चाहिए, उनकी कदर करनी चाहिए। बड़े बूढ़ों का जब तक सिर पर हाथ रहता, आशीर्वाद रहता, तभी जीवन सफल होता है। या वीडियो बढ़िया लागी हो तो वीडियो पर लाइक कर दियो और नीचे कमेंट करके जरूर बता दिया करो भाई, वीडियो किसी लागी। और चैनल ने सब्सक्राइब जरूर कर दियो। शेयर मारियो, नहीं न्यूए लड़ेंगी चुंडे पकड़ पकड़। तो इन्हीं शब्दों के साथ जय हिंद, जय भारत, जय हरियाणा।